राजपति राजा रामचंद्र भगवान की जय। नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ति, नमो सद्गुरु भास्कर पुराण कीर्ति। मनुष्याकृती रागावे खात्री केली, शीळ शिकारे सागरी तरियली। तुकया सोमी पूर्ण ब्रह्मा प्रकाशी, जडी रक्षिले निर्जीव कागदासी। महाराजे जलमला मोतलोकी, दुजी उपमा ना ढळे ई लोकी। भाव सिंधुसी बांधिले सेतु, जिणे अनंत कारणे तुकयाने। तुका भासला मनावे वेशधारी, परी लीला गिरवाये निर्विकारी। सवाय हरी श्री वायपकु सर्वे जीव, तुका तोची तो परब्रह्मा ठेव। जाये पूजिले हजार पांडुरंगे, विमानस्थ केले पारायण प्रसंगे। तनु मनावे दिवाय रूपाच केली, न त्यागी दिवा लोकासी नेली। पुंडली वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। विश्वामित्र ऋषी, राम लक्ष्मण तीन वेताणी एक सरोवर नदीर किनारेर माई एक गुंपा येतो कच, वो गुंपार माई रात भरो रेगे कच। जना विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणेन केरोच, खडेर असना, कारण कतो खड हेट घालेताणी सुते कोई, लक्ष्मण पान घालेन सुतो कच, राम प्रभु खड घालेन सुतो। जना ऋषी परभाती उठताणी जाडो निकळायच कला, वो उठो, देवेर पूजा करे टेम वेगीच। हनु करताणी विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणेन केरोच। जना श्री राम लक्ष्मण उठन बेसाताणी हंगोळी, सरोवर नदीर माय हंगोळी करलेताणी श्री रामचंद्र प्रभु गायत्री मंत्रेरो जप कररोच कच। से पूजा पाठ वेगी जेर पच राम लक्ष्मण दोयन येताणीन विश्वामित्र ऋषीन धन्यवाद करन हात जोडताणी नमस्कार कररेच केलं। सरोवर नदीर माय हंगोळी स्नान करताणी त्रिपत गंगा नदीचा वो नंदीर दर्शन किदे क श्री राम लक्ष्मण। जना तिरपता गंगा नंदीर किनारे पर एक ऋषी कच, 1000 वर्षेती तप करलेताणी बेटो जेन श्री राम लक्ष्मण देखताणी आशीर्वाद देरेच क धन्य छ कलागो तार तपेन अन धन्य तार उमरेन केताणी आशीर्वाद देरेच। जना विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणेन केरोच केला, तप सरू कलागो या आश्रमेर माई। श्री भगवान शंकर तप कर मेलो जको जाग छ कलागो, ई तप करे सारू गुंपा भांदो जको छ। हनु करन विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणेन केरोच। श्री शंकर भगवान शास्त्र फेको कच जना मदनेर टकडा टकडा वेताणी जमीर ऊपर पड़गे कच। जना ती कच मदनेर सारी जीवेन अंगार लगाड़ दिने, ओसे टकडा टकडा गोळा करन श्री शंकर भगवान फेको जना एक शास्त्र फेको, एक धनुष्या बाण। जना मदनेर टकडा टकडा बाळ नाके कच जना मदन कच आजी जीवतो वेताणी अनग आसे, अनग करताणी असो नाम ओर पड़गो कच। वो मदनेर अंगारेर माई घालताणी बाण नाके केताणी जको आग देश, वो देशेर माई बाळे केन वो देशेर नाम आग देश असे, आग देव केताणी पाळ नाके कच। जना राम लक्ष्मण विश्वामित्र ऋषीन केरेच, आपण ये अतच गंगा कटे पर रा कलागो, ये गुंपार माई। श्री शंकर भगवान छोड़गो तप करन जो गुंपा छ कलागो, ये गुंपार माई आपण अतच रा, परभाती पूजा पाठ करलेताणी आपण अतेती जाया करताणीन श्री राम लक्ष्मण विश्वामित्र ऋषीन केरेच। श्री शंकर भगवानेर गुंपार आजू बाजू कच ऋषी मुनीर भी, ऋषी लोकुर भी गुंपा येते कच। रामचंद्र प्रभु, विश्वामित्र ऋषी अन लक्ष्मण तिन्ही आपणे कन आरेच कलागो, आपणे गुंपान आरेच केताणी तिन्ही लोकुन वो तीनी लोकुन देखताणी ऋषी मुनी से आनंदी आनंदी वेरेच। ओते ऋषी लोक कच विश्वामित्र ऋषीन, राम लक्ष्मणेन, तीनीन ओतेर एक नमुना नमुनाती साकी केताणी अंदुन आनंदी आनंद कररेच कच राम लक्ष्मण, विश्वामित्र ऋषीन। ओते ऋषी लोक राम लक्ष्मणेन रात सोयेन आचे प्रकारेती सोई किदे कच, गादी पलंग असो घालताणी आचो सत्कार किदे कच। जना सरोवर नदीर माई एक मोटो आवाज हुयो कच। मोटो आवाज हुयो जना विश्वामित्र ऋषीन राम प्रभु पूछरोच कच, ई आवाज कसेर हुयो केन। जना आवाज कसेर हुयो जको एक ताटिका नामेर राक्षस वेत्ती। वो राक्षसेर बदलेर माई रामेन विश्वामित्र ऋषी केरोच। जना गंगा किनारे पर विश्वामित्र ऋषी ताटिका विचार केरो, ताटिका आवाज करीच केरो जना। पछे ऋषी लोक कच ओते ऋषी लोकुन ताटिका कस जको मालम र जना एक नाव तयार करताणी नावेर माई राम लक्ष्मणेन बसारताणीन पर लंगायेर कोशिश कररेच कच ऋषी मुनी साधु संत लोक। ताटिका राक्षस राम लक्ष्मणेन विश्वामित्र ऋषीन मारच केताणीन ओते ऋषी मुनीन मालम वेगो जना एक नाव तयार करताणी नावेर माई राम लक्ष्मणेन बसारताणी जल्दी गंगा लंगा देरेच परली पार। राम लक्ष्मण गंगा लंगरे ढेर पणन ओ गंगार माई कच मोटो आवाज ताटिका राक्षसेर वेरो जको विश्वामित्र ऋषीन राम पूछरोच ई आवाज कसेर वेरो कच जना ताटिका कररीच हनु केताणी विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणेन केरोच। विश्वामित्र ऋषी केरोच, एक कलागो मोटो तळाव छ कलागो आकाशेर ऊपर ब्रह्मदेव तयार किदो छ, ब्रह्मदेव किदो छ, तळायेर आवाजेती तळायेर पाणी एक जाग वेरो जेती कलागो, ओ तळायेर पाणी गंगार माई आताणी भररो जना, ऊ मोटो आवाज वेरोच केताणी विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणेन समझारोच। जना विश्वामित्र ऋषी रामेन केरोच, ब्रह्मदेव कलागो ओर मनेती तळाव तयार किदो जना, मनेती तयार किदो जना कलागो, मनेरो तळाव कच कलागो न ऊ गंगार माई आताणी भररो जना, ऊ पाणी गंगार माई पडरो जना, जको ऊ आवाज आरोच केताणीन विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणेन केरोच। जना राम लक्ष्मण दोयन हात जोडताणी गंगान प्रार्थना करे, देवी, हमेन कलागो तू पार कर दिनी, हमेन स्नान कराई केन गंगान नमस्कार करताणी तिनी वेताणी विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मण तिनी वेताणी आंग जायेर तयारी माई लागरे। राम विश्वामित्र ऋषीन केरोच, ऋषीवर्या कलागो ई जंगल कसेन मोटो छ। ए जंगलेर माई मोटे मोटे पक्षी, मोटे मोटे प्राणी, मोटे मोटे वाघ, मोटे मोटे सिंह, मोटे मोटे कलागो से लोक रच कलागो एर माई, ई कसेन छ हनु केन विश्वामित्र ऋषीन राम विचाररोच। गुरुदेवे अरण्या फरच दुर्गम, कतो ई गुरुदेव कलागो ई वन कलागो दुर्गंधी का गंधावच। दुर्गंधी का गंधावच कलागो, ई दुर्गंधी का छ। एर माई कलागो डुक्कर कलागो, सिंह, हाथी, सटासे राक्षस रच कलागो, ये पक्षी रच, येन कुणसो तो वन कच, येर नाम काई छ, हनु करन श्री रामचंद्र प्रभु विश्वामित्र ऋषीन पूछरोच। जना विश्वामित्र ऋषी श्री राम प्रभुन केरोच, ये त कलागो ई समुद्र वेतो जना कलागो अत एक मनवा वस्ती वेत्ती कलागो, गामेर नाम जको मनवा वस्ती। एके नाम कलागो मलाद वेत्ती, एके नाम जको मनवा वस्ती वेत्ती, दी गाम वेत्ते कलागो अत्तर दूसरी अज्जे गाम वेत्तो कलागो, तीन गाम वेत्ते, एके नाम जको करुष। जना कलागो विश्वामित्र ऋषी रामेन केरोच, राम प्रभु कलागो, अत कलागो इंद्रदेव। प्राचीन काळी करून कतो येर लार घणजाड वेगे कलागो, घणजाडेर आंग इंद्रदेव ये जागे पर कलागो। इंद्रदेव सारी अत पाप किदो तो, इंद्रदेव पाप किदो जना कलागो, इंद्रेन पाप लागताणी कलागो, भूकेती वायकुळ वेगो तो जना ब्रह्महत्या ते बामण लोकुन इंद्रदेव मार नाको जना ब्रह्महत्या वेगो, पाप वेगो केताणीन, वो तो जागे पर वसगो तो हनु करन विश्वामित्र ऋषि श्री राम प्रभुन केरोच। जना ब्रह्मदेव, इंद्र, ये ब्रह्मदेव ऋषी मुनी भळताणी कचन, ये कळशी पाणी सरोवर नदी लाताणीन इंद्रदेवेन स्नान घालरेच कच। इंद्र आचो वेगो जना देवेन सेन आनंदी आनंद वेगो कच। जना श्री रामचंद्र प्रभुन विश्वामित्र ऋषि केरोच, एक प्रचंड राक्षस आई कच, हाथी एवढा धंडेर, डिले पर कपडा छेनी, काई छेनी, ओर नाम ताटिका। श्री राम लक्ष्मणेन मारे सारू आई आरीच केलो। शुद्ध नामेर दैत्यार परतनी बाई मनक्या कच ऊ। मारीची नामेर कच ओर बेटा र कच। जना इंद्र सरीको परकर्मी ओर धंड गोलकार, त्या मातो मोटो कच, मुख पसरट, मुंडो फाळेताणी कचन, प्रचंड शरीराचे राक्षसा फार दुष्ट आहे। असो राक्षस, दी राक्षस कलागो, एक ताटिका आणि एक कलागो हाथी सरीको एक राक्षस मारीची, मारीची छ कलागो, दी राक्षस ये जंगलेर माई रच केताणीन विश्वामित्र ऋषी रामेन केरोच। कोई लोक जाजेन कलागो, ई वाट बंद कर मेलीच कलागो, ई ताटिका नामेर राक्षस लोकुन कलागो से उपद्रवा करच हनु करताणीन विश्वामित्र ऋषी रामेन केरोच। ऊ कलागो कच्छ वत जामा कलागो, विश्वामित्र ऋषी रामेन केरोच, ऊ ताटिका राक्षस कच्छ वत आपण जामा कलागो, चाल जाताणी वो दुष्ट ताटिकान आपण मारन आमा हनु करन विश्वामित्र ऋषी रामेन केरोच। ओर धाकेती कलागो ये जंगलेर माई मनक्या लोक कोई फरेनी हनु करताणी विश्वामित्र ऋषी रामेन केरोच। अतो आजी ओर कलागो त्रास वेरोच कलागो ये जंगलेर माई, ये जंगलेर माई ती अंदर ताटिकान मार नाके कलागो तो ई जंगला ती घटा कलागो शुद्ध वे जाच केन विश्वामित्र ऋषी राम प्रभुन केरोच। एक दन काय वेगी कच, कृष्ण भगवान गवा चरायन गो, जना सांजवेळा दारू डुबगो जना घरेन ढोर लारे कच। घरेन ढोर लारे जना गावडी खरेती धोळ धूड किचड वेरो पाना दिवेन हकाली आरे से बाल गोपाल से सोबत कृष्ण भगवान बी र। जना गावडी खरेती धूड वडताणी कचन कृष्ण भगवानेर मुंडेर पडगी जना से छिचाबर दिटे कच ओन। देखताणीन एर मुंडे पर कलागो पांढरी धूड, मराठी वातेती जको पांढरी माती कच। धोळ धूड, धोळ धूड पसरगी जना पांडुरंग, पांडुरंग के दिने जना ती पांडुरंगेर नाम पांडुरंग पडगोच कच विठ्ठलेर नाम। इटक्या पर हुबो केताणी विठ्ठल। एक दन काय वेगी कच, पुंडलिक महाराज याडी बापेर सेवा करतो जंगलेर माई वो चंद्रभागार माई बेटो कच। जना कृष्ण भगवान आयो, कृष्ण भगवान आताणीन तू काय मांगेची मांग कलागो, म तोन देन आयचू। देन आयचू कच जना पुंडलिक को कच, मार याडी बाप सुते कोनती कलागो, मार याडी बाप सोगे, सोजा जना म आताणी मांगूचू तार कन, तू ये इटे पर हुबर केताणी इटक्या वातेती बिरकान फेक दिनो कच। वो इटक्या पर जाताणी हुबो कच, हुबो कच, हुबरेन कटागो, कटाताणी कडे पर हात मेल लिदो। कडे पर हात मेल लेताणीन लारती गो कच पुंडलिक, अबे लग काई किदो कलागो, म कटागो, कडे पर हात मेल लिदो कलागो म। जना योगे 28 विटेवरी हुबा, अतेती क लागो कलियोग लागे आवच, द्वापर योग संपन कलियोग लागच। ए कलियोगेर माई क लागो, ए कली लोकुर तू उद्धार करेस केताणीन, पांडुरंगेन तू अत्तज हुबणू, कु हुबो जुन हुबणू क लागो, हालेर छेनी, चालेर छेनी केन, वो जागे पर हुबर काढ देन चलगो गजपुंडली।